Welcome to Time News Studios. You are watching 4 PM Bulletin. जो काजी फाइज ईसा साहब और शौकत अजीज सिद्दीकी साहब का केस है, उसको अदलिया को अपने ऊपर हमला तस्वर किया जाना चाहिए और हमेशा के लिए जुडिशरी के ऊपर जो धौंस और धांधली और प्रेशर से फैसले लिए जाते हैं, तो इस चीज़ को इस वक्त रोकना बहुत ज़रूरी है। जो भी आपने डील की है, चाहे वो आपने अपनी गिरती हुई हुकूमत को बचाने के लिए की है, तो पार्लियामेंट के ज़रिए कौम को बताएं कि आपने क्या ब्लंडर किया। बजट के रिलेटेड क्या स्ट्रैटेजी होगी, वो हमारे जो प्रेसिडेंट हैं शहबाज शरीफ साहब, वो इंशाल्लाह कौम के सामने उसको जल्द लेके आएंगे। इस्तीफों का फ़ायदा सिर्फ तब होता जब तमाम जमातें जो उस वक्त PDM में शामिल थी वो इस्तीफ़ा दे देती। पाकिस्तान के अवाम को इस गवर्नमेंट से निजात चाहिए, इंशाल्लाह ताला इनका इंतसाब होगा। पीपल्स पार्टी मुंहिंजो हदफ़ नाहे, साणनि को बि मुक़ाबिलो नाहे। हाणे पीपल्स पार्टी जे मामले ते सवाल न थियणु घुरिजनि। PDM में शामिल समूरियूं पार्टीज़ पहिरीं गॾिजी इस्तीफ़ा ॾियनि हा त फ़ाइदो थिए हा। नवाज़ लीग जी मरकज़ी नायब सदर मरियम नवाज़ चयो आहे त बजट बाबति हिकमत अमली जो ऐलान शहबाज शरीफ़ कंदो। PDM में के बि इख़्तिलाफ़ नाहिनि। इतिहाद में शामिल पार्टीज़ जो नज़रियो हिकु ई आहे जेको नवाज़ शरीफ़ जो मौक़िफ़ आहे। PDM जी पार्टीज़ जो उहो ई मौक़िफ़ आहे। मुल्क में इदारनि खे सियासी इंतकाम लाइ इस्तेमालु कयो वञे थो। बशीर मेमून जो बयानु शाहिदी तौरु मौजूदु आहे। इस्लामाबाद हाई कोर्ट ॿाहिरां मीडिया सां ॻाल्हाईंदे मरियम नवाज़ चयो त अमेरिका खे अॾो ॾियण वारो मामिलो इंतिहाई संजीदा आहे। हुकूमत मामिलो पार्लियामेंट में आणे ऐं पंहिंजी किरंदड़ हुकूमत खे बचाइण लाइ कयल ब्लंडर बाबति अवाम खे आगाह करे। जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा ऐं शौकत अज़ीज़ ख़िलाफ़ केसिस खे अदलिया ते हमिलो सम्झणु घुरिजे। अदलिया खां दबाव ऐं धमकियुनि ज़रिए फ़ैसिला कराइण वारो रुझान हाणे ख़तमु कयो वञे। डहर की ट्रेन हादसे में फौत थियल वधीक 7 मुसाफ़िरनि जी सुञाणप थी वई। रहीम यार ख़ान इस्पताल में सुञाणप बाद फौतनि जा वारिस मण खणाए विया। रेलवेज़ वारे वफ़ाक़ी वज़ीर आज़म सवाती चयो आहे त ट्रेन हादसे में 63 शहरी शहीद ऐं 107 ॼणा ज़ख़्मी थिया। शहीदनि जे वारिसनि खे 15-15 लख रुपया ऐं ज़ख़्मियुनि खे इलाज जे लाइ 3-3 लख रुपया ॾिना वेंदा। हादसे जा 20 ज़ख़्मी मुख़्तलिफ़ इस्पतालनि में दाख़िल आहिनि। हिक ज़ख़्मी सां अयादत कई। संदन इलाज में का बि कसर न छॾी वेंदी। वफ़ाक़ी वज़ीर जो चवणु हो त ट्रैक जी मुकमल बहाली ताईं हू ग्राउंड ते मौजूदु हो। मुझे घर ते जेको आया मां इन शइ जी मज़म्मत कयां थो। जेके बि आया आहिनि मां उन्हनि ते FIR कटाईंदमि, मां पिटीशनियूं दाख़िल कराईंदमि, मां छॾींदमि कंहिंखे बि कोन। बदमाशी कई अथऊं, को मां दहशतगर्द आहियां, को मां चोर न आहियां। SHO मरवत ते ऐं इरफान बहादुर SSP ते असां पटिशन दाख़िल कंदा। तव्हांखे किथे रखियो वॾी? मूंखे मलीर कैंट में रखियो अथऊं। तव्हां इन दौरान किथे को तशद्दुद वग़ैरह को शहीद बाबा शहीद थी वियो सिंधी क़ौम जे करे, शहीद चाचू शहीद थी वियो सिंधी क़ौम जे करे। असां हे जेके दुख सहूं था पिया सिंधी क़ौम जे करे, पर सिंधी क़ौम अलाए छो चुप आहे। बाबा ऐं चाचा सिंध लाइ शहादत ॾिनी। असां ते ॾुखियो वक़्तु आयो त सिंधी क़ौम चुप आहे। हौसला बुलंद आहिनि। आख़िरी पसाह ताईं सिंध जे हक़नि लाइ जंग जोटींदासीं। ऐं को चोर या धाड़े लाहियां जो घर ते चढ़ाई करे बदमाशी कई वई। जसकम चेयरमैन तरफ़ां SSP मलीर ऐं हद जे SHO ख़िलाफ़ केस दाख़िल कराइण जो ऐलान। अदालत ॿाहिरां टाइम न्यूज़ सां ॻाल्हाईंदे सनान कुरैशी चयो आहे त साईं GM सैयद जे अदम तशद्दुद वारी बाट ते हलूं था, पोइ बि कार्रवायूं कयूं वयूं। धरणे दौरान हंगामा कंदड़नि खां लातालुकीअ जो इज़हार कयो ऐं अॼु बि हमलनि जी मज़म्मत कयूं था। फ़ोन करे घुरायो वञे हा तॾहिं बि पेश थिया हा। घरनि ते ईअं चढ़ायूं थियूं जो ॼणु दहशतगर्द हुजां। हिरासत दौरान बदतरीन तशद्दुद कयो वियो। घरनि ते चढ़ाइनि ऐं बदमाशीअ खे कंहिं बि सूरत में बर्दाश्त न कयो वेंदो। बख्तरबंद गाॾी में वेठल सनान कुरैशी तरफ़ां वकीलनि ऐं कारकुननि सां कचहरी दौरान टहकड़ा। वली जेको रिमांड वठनि था त वठनि, वली जे न त जेको आहे ओॾे बचा जेल बकालियूं इहे आहिनि। हे जेल न वेंदो मां हक़ कजाए बाबा, हक़ कजाए वाह भॼियो आहे दादा।
सिंधी वसंदनि ते कब्ज़े ख़िलाफ़ बहरिया टाउन अॻियां धरणे बाद गिरफ़्तार कयल जस्कम चेयरमैन जिस्मानी रिमांड ते पुलिस हवाले। कराची जी दहशतगर्दी टोल अदालत सनान कुरैशी जो 2 ॾींहनि जे लाइ जिस्मानी रिमांड मंज़ूर करे वरितो। ॿुधणीअ दौरान सनान कुरैशी अदालत आॾो चयो त हिरासत में तशद्दुद ख़िलाफ़ दाहिण बावजूद खेसि रिमांड ते उन्हनि हवाले कयो वञे थो। तशद्दुद बाबति जज जे सवाल ते सनान कुरैशी चयो त अखियूं बंदि करे तशद्दुद कयो वियो हो। धरणे बाद बसिस मां लाहे गिरफ़्तार कयल 120 क़ौमी कारकुन 14 ॾींहनि जे अदालती रिमांड ते जेल हवाले। मलीर कैंट जी पुलिस बख्तरबंद गाॾी ज़रिए जस्कम चेयरमैन खे अदालत पहुचायो। पुलिस बख्तरबंद गाॾीअ में ई सनान कुरैशी ऐं संदसि भाउ कोसैन कुरैशी सां मुलाक़ात कराई। मुलाक़ात दौरान बख्तरबंद गाॾीअ जो दर बंदि कयो वियो। बख्तरबंद गाॾीअ में सनान कुरैशी खे नंढे भाउ प्यार मंझा मिठी ॾिनी। वकीलनि ऐं कारकुननि तरफ़ां सनान कुरैशी जी नारेबाज़ी सां आजियां मथसि गुल बि निछावर कया विया। अदालत मां वापसीअ ते बख्तरबंद गाॾीअ में वेहण दौरान सनान कुरैशी हथ लोॾे कारकुननि खे जवाबु ॾिनो, विक्ट्री जो निशान बि ॾेखारियो। बहरिया टाउन ख़िलाफ़ एहतिजाज कंदड़ क़ौम परस्त क़यादत ख़िलाफ़ गदाब थाणे ते वधीक 6 केसिस दाख़िल। FIR जो अंगु 18 थी वियो। केसिस में जस्कम चेयरमैन सनान खान कुरैशी, STP सरबराह डॉक्टर कादिर मक्सी, SUP सरबराह जलाल महमूद शाह, ख़ालिक जुणेजो समेत 500 ॼणा नामज़द। सिंध हाई कोर्ट GA सिंध महाज़ जे चेयरमैन रियाज़ चांडियो ऐं लेखक गुलहसन कलमतीअ जे 7 ॾींहनि जे लाइ हिफ़ाज़ती ज़मानत मंज़ूर करे वरिती। पुलिस ऐं रेंजर्स जो धरतीअ धड़नि ख़िलाफ़ क्रैकडाउन। मलीर जे गुलशन हदीद में जस्कम चेयरमैन सनान कुरैशी ऐं शहीद बशीर कुरैशी जे घर ते हिकु भेरो ॿीहर चढ़ाई। 30 खां वधीक अॻवान ऐं कारकुन गिरफ़्तार। शहीद बशीर कुरैशी जे पुटु कोसैन कुरैशी चयो आहे त अहलकारनि घर में संदसि नंढे भाउ सूधो ॿियनि भातियुनि खे तशद्दुद जो बि निशानो बणायो। हैदराबाद, तंडोजाम, मीरपुर ख़ास, सिजावल, ठट्टो ऐं ॿियनि शहरनि में बि क़ौम परस्त कारकुननि ख़िलाफ़ कार्रवायूं। जस्कम, STP, SUP ऐं ॿियनि क़ौम परस्त पार्टीज़ जा केतिरा ई कारकुन गिरफ़्तार। जस्कम जे सीनियर अॻवान डॉक्टर नियाज़ कालानी चयो आहे त पुलिस ऐं रेंजर्स जी कार्रवाइनि सां क़ौमी कारकुननि जा हौसला कमज़ोर नथा थी सघनि। JUI अॻवान राशिद महमूद सूमरो तरफ़ां क़ौम परस्त क़यादत ऐं कारकुननि ख़िलाफ़ केसिस तोड़े गिरफ़्तारियुनि जी मज़म्मत। बहरिया टाउन ख़िलाफ़ एहतिजाज बाद क़ौम परस्त क़यादत ख़िलाफ़ दहशतगर्दी जा केसिस ऐं गिरफ़्तारियुनि ख़िलाफ़ सिंध एक्शन कमेटी जे सर ते सॼी सिंध में एहतिजाजी मुज़ाहिरा। कराची, मलीर, हैदराबाद, तंडोजाम, मीरपुर ख़ास, ठट्टो, सिजावल, बदीन, लाड़कानो, खैरपुर, मोरो, नौशहरो फेरोज़, सखर, शिकारपुर, कंधकोट, कशमोर, घोटकी, मीरपुर माथेलो में एहतिजाजी मुज़ाहिरा। नवाबशाह, काज़ी अहमद, कुंडरी, उमरकोट, मिठी ऐं ॿियनि शहरनि में बि एहतिजाजी मुज़ाहिरा कया विया। सनान कुरैशी समेत ॿियनि क़ौमी कारकुननि खे बिना देर आज़ादु करणु ऐं क़ौम परस्त क़यादत ख़िलाफ़ दाख़िल केसिस ख़तमु करण जो मुतालबो। सांगड़ में करप्शन रेफरेंस में DFC सूधो 6 जवाबदारनि मथां फ़र्दे जुर्म लागू। सखर जी एहतिसाब अदालत में ॿुधणीअ दौरान DFC मुनवर आराई ऐं ॿियनि जवाबदारनि तरफ़ां ॾोह मञण खां इनकार। अदालत 21 जून ते शाहिदनि खे तलब करे वरितो। सिंध जो वॾो वज़ीर मुराद अली शाह 3 ॾींहनि जे निजी दौरे ते अमेरिका रवानो थी वियो। तर्जुमान मूजिबि मुराद अली शाह आचर जी राति जो वापसि कराची पहुचंदो। सिंध जी दिलि कराची सूधो ॿियनि शहरनि में जारी बदतरीन लोड शेडिंग ते नेपरा जागी पई। सिंध सूधो ॿियनि सूबनि में बिजलीअ जी बंदिश जो नोटिस। नेपरा के इलेक्ट्रिक सूधो बिजलीअ जी विछ कंदड़ कंपनीज़ खां वज़ाहत तलब करे वरिती। जारी थियल बयान में नेपरा चयो आहे त बिजलीअ जी विछ कंदड़ कंपनीज़ बिना कंहिं रंडक जे बिजली फ़राहम करण जूं पाबंद आहिनि। के इलेक्ट्रिक जे सरबराहनि खे जुमे ते तलब कयो वियो। बिजली जी बंदिश ऐं अण ऐलानियल लोड शेडिंग ते वज़ाहत करण जी हिदायत। पंजाबी मुल्क में सभ खां वधीक ॻाल्हाई वेंदड़ ॿोली करार। शुमारियात खाते मुल्क में ॻाल्हाए वेंदड़ ॿोलियुनि जी फ़हरिस्त में सिंधीअ खे 3 नंबर ते आणे छॾियो।
पश्तो ॿिए ऐं उर्दू चौथे नंबर ते करार। शुमारियात खाते तरफ़ां 2017 में थियल आदमशुमारी जा ॿोलीअ वारा अंग अखर जारी। मुल्क जी कुल आबादीअ जे 37.78% पंजाबी ॿोली ॻाल्हाईंदड़ शहरी करार। शुमारियात खाते दावा कई आहे त मुल्क में 14.57% माण्हू सिंधी ॿोली ॻाल्हाइनि था। अंग अखरनि में उर्दू ॻाल्हाईंदड़नि जो तादादु 12.19%, पश्तो ॻाल्हाईंदड़नि जो 18.24% ऐं बलोची ॻाल्हाईंदड़नि जो अंग 3.02% करार। शुमारियात खाते जो चवणु आहे त सिंध सूबे जी कुल आबादीअ में 16.60% सिंधी ॻाल्हाई वञे थी। मुल्क में सिराइकी ॻाल्हाईंदड़नि जो अंग 12.19%, हिंदको 2.44% ऐं ब्राहवी 1.24% ॻाल्हाई वेंदड़ ॿोली करार। आमदनी खां वधीक असासा केस में पीपल्स पार्टी MNA खुर्शीद शाह जे पुटु फारूक शाह हिफ़ाज़ती ज़मानत वारी दरख़्वास्त वापसि वठी छॾी। सुप्रीम कोर्ट तरफ़ां फारूक शाह खे 3 ॾींहनि अंदरि एहतिसाब अदालत आॾो पेश थियण जो हुकुम। NHA में करप्शन जी बाज़ार गरम आहे। अथॉरिटी कंहिं बि रोड ते मयारी कमु न पई करे। NHA जी कोताहीअ सबबि रस्तनि ते माण्हू मरी रहिया आहिनि। NHA जे हथनि ते हादसनि में फ़ौथियलनि जो रतु लॻल आहे। सुप्रीम कोर्ट बलोचिस्तान जे रोडनि जी ज़बून हाली बाबति NHA जी रिपोर्ट रद्द करे छॾी। NHA जी कारकर्दगीअ ते सख़्तु कावर जो इज़हार। चीफ जस्टिस गुलज़ार अहमद रिमार्क्स ॾींदे चयो आहे त NHA करप्ट इदारो बणिजी चुको आहे। हाईवेज़ जी लीज़ ज़मीन ते पेट्रोल पंप्स, होटल ऐं दुकान ठही विया। हाईवेज़ जे भर पासे वण बि न पोखिया विया। NHA खे एतिरो पैसो मिले थो, ख़बर नाहे कंहिंजे खीसे में वञे थो। अदालत ॿुधणी अणॼातल मुदे ताईं मुलतवी करे छॾी। तू अगर वापस जाना चाहती है, ये तेरे वालिदैन हैं, ये तुझे लेने के लिए आए हैं। अगर तू वापस जाना चाहती है तो हमारी तरफ से कोई एतराज़ नहीं। अगर तू नहीं जाना चाहती तो तुझे ज़बरदस्ती कोई नहीं लेगा। फैसला तेरे ऊपर है। ये परेशानी छोड़ी भली बात है, परेशानी छोड़ी बस दिल न थी मने इन करे वापसी पिया वञूं, न कोई ज़बरदस्ती न आहे। ये सभिनी हिननि जे परिवार खे जॾहिं असां घुरायोसीं, हिन जे वालिदैन खे, छोकिरे जे वालिदैन छोकिरे सां मुलाक़ातूं कयूं, छोकिरी वारनि सां मुलाक़ातूं कयूं। जॾहिं हिननि जूं पाण में मुलाक़ातूं थियूं काफ़ी देरि ताईं, आख़िर में हिननि इहो फ़ैसिलो कयो त असां वापसि वञणु चाहियूं था पिया। दीन में कंहिं क़िस्म जी को ज़बरदस्ती कोन्हे। अगरि को क़बूल करणु चाहे थो पियो त वेलकम। त मां त हिन जे ॿियनि बिरादरी वारनि खे बि चयो जेका हिते वफ़द जी सूरत में आया मिलनि, मां चयो जेकॾहिं तव्हां ख़ुशी सां इस्लाम क़बूल कयो त तव्हांखे इस्लाम जी दावत आहे। ॾहरकीअ में शादीअ लाइ मज़हब मटाइण लाइ भरचूंडी शरीफ़ पहुतल हिंदू जोड़ो वालदेन जी मिंथुनि बाद वापसि रवानो। नौजवान स्वरूप कुमार मेघवार ऐं किरण मेघवार भरचूंडी पीर मियां मिठू जे नाठी मियां जावेद वटि पहुता। नारी ऐं नौजवान जा वालदेन बि भरचूंडी शरीफ़ पहुची विया। इलाज मिंथुनि बाद जोड़ो वापसि रवानो। जोड़े जो चवणु आहे त मज़हब तब्दील करण लाइ आया हुआसीं, वालदेन जे अचण ते वापसि वञी रहिया आहियूं। मियां मिठू जे नाठी मियां जावेद चयो आहे त इस्लाम में ज़ोर ज़बरदस्ती नाहे। जोड़ो रज़ा ख़ुशीअ सां आयो ऐं पंहिंजी मर्ज़ीअ सां वापसि हलियो वियो। कैनेडा में दहशतगर्दनि हथां क़त्ल थियल पाकिस्तानी कुटुंब वारे वाक़े ख़िलाफ़ ओंटारियो में हज़ारे माण्हुनि जो ताज़ियती इज्तिमा। मस्जिद ॿाहिरां ताज़ियती तक़रीब में वज़ीर आज़म जस्टिन ट्रूडो जी बि शिरकत। कैनेडियन वज़ीर आज़म चयो आहे त इस्लामोफोबिया ऐं नस्ली तअसुब हिकु हक़ीक़त आहे। इंतिहा पसंदनि खे पारां ख़तमु कंदासीं। खाबी धुर जे इंतिहा पसंद ग्रुप्स खे दहशतगर्दनि जी फ़हरिस्त में शामिलु कयो वियो हो। मुस्लिम कम्यूनिटी अकेली नाहे, कैनेडा जो अवाम साणनि गॾु आहे। पाकिस्तान में कोरोना वैक्सीन जा 1 करोड़ डोज़ लॻी विया। नेशनल कमांड एंड ऑपरेशन सेंटर जे सरबराह वफ़ाक़ी वज़ीर असद उमर चयो आहे त ख़तरो अञा टरियो नाहे। कोरोना जी टीं लहर खे मुंहुं ॾियण लाइ जेके क़दम खयां उन जो मस्बत नतीजो आयो। डिसंबर ताईं 7 करोड़ शहरनि खे वैक्सीन लॻाइण जो हदफ़ आहे। सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में फायरिंग जे वाक़िअनि दौरान पुलिस एहलकार समेत 2 ॼणा मारिजी विया। हिकु नींगर जो तशदुद थियल लाश गटर नाले मां हथ। मीरपुर ख़ासि में चाहींदड़ नारीअ सां मिलण लाइ वियल पुलिस एहलकार ज़ुल्फ़कार सूमरो गोलियूं हणी क़तल।
पुलिस मूजिब अहलकार जुल्फकार ड्यूटी ते मौजूद हो। फोन अचण बाद घर रवानो थियो। कुछ देर बाद सांगड़ रोड तां संदसि गोलियूं लॻल लाश हथायो। सिंध गवर्नमेंट ग्रैंड अलायंस जे सॾ ते कराची प्रेस क्लब अॻियां समूरनि खातनि जे मुलाज़िमनि जो एहतिजाजी मुज़ाहिरो। एहतिजाज में औरत मुलाज़िमनि जो वॾो अंग शरीक। पघारुनि में 25% वाध ऐं ग्रुप इंश्योरेंस जी रक़म रिटायरमेंट वक़्तु ॾियण जो मुतालबो। गुड्डू भरिसां रावलपिंडी खां कराची वेंदड़ ख़ैबर मेल एक्सप्रेस वॾे हादिसे खां बची वई। रेलवेज़ इख़्तियारनि मूजिबि गुड्डू रेलवे स्टेशन वटि ख़ैबर मेल जा 2 फीथा पटड़ीअ तां लही विया। ख़ुशकिस्मतीअ सां को बि जानी नुक़सान न थियो। रेलवेज़ इख़्तियारनि हैदराबाद ऐं कोटलीअ वटि रेल गाॾियुनि खे रोके छॾियो। बदीन ऐं ठटो में पाणी खोट ख़िलाफ़ आबादगारनि जा प्यादल मार्च। बदीन में पाणी खोट ख़िलाफ़ आबादगारनि तरफ़ां हैदराबाद में सीडा ऑफिस ताईं प्यादल लॉन्ग मार्च शुरू। ज़िलो बचाव कमेटी जे सॾ ते निकितल प्यादल मार्च में सभई आबादगार ऐं शहरी शामिल। बुहारा खां पाणी खोट ख़िलाफ़ निकितल आबादगार इतिहाद जो लॉन्ग मार्च मीरपुर साकरो पहुची वियो। मार्च में सभई माण्हू शरीक। आबादगारनि जो चवणु आहे त मीरपुर साकरो में पाणी खोट सबबि ज़मीनूं बंजर थी वियूं। ढोर उञ मरी रहिया आहिनि। पाणी खोट ख़िलाफ़ एहतिजाज करण ते केस दाख़िल करण जूं धमकियूं मिली रहियूं आहिनि। नोटिस वरितो वञे। खैरपुर में पीपल्स पार्टी पाणी खोट ऐं ॿियनि मसइलनि जे हल लाइ वफ़ाक़ ख़िलाफ़ रैली कढी। बान सैदाबाद ऐं जोही में आबपाशी खाते में करप्शन जी जांच लाइ नैब कराचीअ जी टीम पहुची वई। नैब अमलदारनि पारां LS बचाव बंद 132 मेल मंथ्यो ढंढ जे बंदनि जो मुआइनो। जोही में बि नैब अमलदारनि FP ऐं गाज डाइवर्जन बंदनि जो जाइज़ो वरितो। गाज बंद जी डिज़ाइन मूजिबि मटीरियल जो इस्तेमालु न थियण जो इंकिशाफ। टंडो आदम में नौजवान ज़ाल सां झेड़े खां पोइ पाण खे बाहि ॾेई छॾी। तहलाबाद पाड़ेवासी पोहरत रशीद ख़ासकेली पाण मथां गासले ठारे बाहि ॾिनी। नौजवान ॻणितीअ जोगी हालत में ट्रॉमा सेंटर मुंतक़िल। पुलिस जो चवणु आहे त नौजवान जा पाड़ेसरी ॿुधाए रहिया आहिनि त हुन ज़ाल सां झेड़े बाद पाण खे बाहि ॾिनी आहे। जेकबाबाद जी अदालत क़तल केस जो जवाबदार फ़रार कराइण जो ॾोह साबित थियण ते सब इंस्पेक्टर समेत 3 अहलकारनि खे 15 महीना क़ैद जी सज़ा ॿुधाए छॾी। सज़ा ॿुधायलनि में सब इंस्पेक्टर फिदा हुसैन लांगा, आशिक मलगाणी ऐं इमरान मलगाणी शामिल। अदालती हुकुम बाद पुलिस सब इंस्पेक्टर समेत 3 अहलकारनि खे गिरफ़्तार करे वरितो। कुंडरी में 4 ॾींहं अॻु मुबैना अगवा थियल हिंदू नीगरी अनीका मेघवार जे वारिसनि जो धरनो। वालदेन बेहोश। मुज़ाहिरीन जो चवणु आहे त 4 ॾींहं अॻु जवाबदार न्याणी खे अगवा करे विया। खेसि बाज़ियाब करायो वञे। पीपल्स पार्टी अॻवान राहुल जीवन ऐं SHO मुज़ाहिरीन वटि पहुची धरनो ख़तमु करायो। ऐं पाकिस्तान सुपर लीग जो रहियल एडिशन अॼु अबूधाबी में ॿीहर शुरू थी रहियो आहे। पहिरियों दंगल लाहौर कलंदर्स ऐं इस्लामाबाद यूनाइटेड में थींदो। ॿिन्ही टीम्स 4-4 मैचिस खेॾी 6-6 पॉइंट्स हासिल कया आहिनि। बहितर रन रेट सबबि इस्लामाबाद 3 ऐं लाहौर कलंदर्स 4थी पोज़ीशन ते आहे। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, टाइम न्यूज़ में अवां खे भलीकार चऊं था। मां आहियां महताब अली नूर। हेडलाइन्स मां ॾिठियूं। बुलेटिन सां गॾु हाज़िर थियूं था शॉर्ट ब्रेक खां।